स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मरुडं विनायकमहं चिन्तामणिराञ्जनं लेण्याद्रिगिरिजात्मकं गणपतिं श्रीक्षेत्र ओझरं देऊनीपदी वन्दनवधूवरा कुर्वन्तु ते सूर्यात्सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान लक्ष्मी कौस्तुभपारिजातकसुरान् धन्वन्तरी चाम्बुदे देऊनी वधूवरा सपरिसा रत्ने चतुर्दश जे देवे असुरे हरितुळशीचा विवाह केला तो विवाहोत्सव सौख्य भाग्य सुख शांती दे मंगलम शुभमंगल सावधान मानदाता भरतो नृपश्च सगरो धन्यो दिली पूनला पुण्यो धर्मसुतो ययातिहुनो कुर्वन्तु वो मंगलम औदार्ये तरुणे तिघे जनहिती सबुद्धी दे निश्चल गृहस्थाश्रमतो तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम शुभमंगल सावधान गौरी श्री कुलदेवता च सुभगा कद्रुसुपर्णा शिवा सावयित्री च सुरभी सत्यव्रता रुन्धती स्वाहा जम्बाविति च रुक्मभगिनी दुःस्वप्नविन्ध्वसिनी वेला चाम्बुनिधे समिनकमकरा कुर्वन्तु वो मङ्गलं शुभमङ्गल सावधान लाभो संतति संपदा बहुतुम्हा लभुतहि सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग अपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीन हे चिकथिती कीर्ती करा उज्ज्वल गाग्रास्थाश्रम हा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम शुभमंगल सावधान गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान लक्ष्मी कौस्तुभ पारिजातकसुरा धन्वन्तरीश्चन्द्रमा गाव कामदुदा सुरेश्वर गजो रंबादिदेवांगना अश्वसप्त मुखो विषं हरयिधुनं शंखोमृतं चाम्बुदे रत्नानीह चतुर्दश प्रतिनिधं कुर्वन्तु वो मंगलं शुभमंगल सावधान आली लग्न घटिका समीप श्रीहरी घेऊनिया वाघरी गृहोत्के मधुपर्क पूजन करा अंतपटा ते धरा दृष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे लक्ष्मीपती मंगलम शुभमंगल सावधान